हर दौर जे दादा गीरन खां मूंखे नफ़रत आ, मूंखे नफ़रत आ। जे खून खणी पोइ राकूं कनि, हर आंगुर हथ जी चाकूं कनि, बुत चीरे कंहिंजूं फाकूं कनि, ऐं दहशत जूं पोइ चाकूं कनि, इंसान नुमा खंज़ीरनि खां। नफ़रत आ, मूंखे नफ़रत आ। मां चवंदसि छो न चवां, पोइ रोकण जे छा हेठि ॾिसां, मां कंहिंखां छाजे लाइ ॾिजां, ॾिस कीअं थो भित ते पाण लिखां। इन ॾींहं जे मीरनि पीरनि खां मूंखे नफ़रत आ, मूंखे नफ़रत आ। तूफ़ान चयो जिन ताक़त खे, ऐं दीन चयो जिन दौलत खे, जे गार ॾियनि था गुरबत खे, ऐं पीड़नि था हर कुरियत खे। रत पीअंदड़ तिन अमीरनि खां मूंखे नफ़रत आ, मूंखे नफ़रत आ। मां पाण मञां थो वणंदा आहिनि तुंहिंजा नेण हुजनि, रखसार हुजनि, दिलि चवंदी आहे पिया चुमजनि, जे क़ौमी कम खां दूर रखनि तिन ज़ुल्फ़नि जी ज़ंजीरुनि खां मूंखे नफ़रत आ, मूंखे नफ़रत आ। जे वितिरो थियनि था वाकुनि ते, नीलाम थियनि था चौंकनि ते, जे दाग़ थियनि था क़ौमुनि ते, ऐं तारीख़ुनि जे वर्कनि ते, तिन आदिल ज़हन ज़मीरनि खां मूंखे नफ़रत आ, मूंखे नफ़रत।